मुखिया जी कहा गोले बनिए के बजा के नोच ना ली का मंगड़ू काई मजदूरी काम कइले बानन देखनी तो लंगटुआ तो मुखिया में उठल बा तो उठा ना का कहले बखोरन लंगटुआ मुखिया में उठल बा लेकिन अब किरदान हम ओकरा के ना जीते देम ते देखत रह बखोरन अब कि हम मुखिया में उठेम आ खेत बेचाई ते बेचाई मुखिया में जीतल जाई चल बखोरन प्रणाम मालिक खुशी रह जी का कारण बा अरे मालिक हम कहतनी कि हमरा जौन बांधा पर 2 कट्ठा खेत बानू हां उहे हमरा बेचे के बा कौन काम बा अरे मालिक रुआ नहीं जाना ना वो लंगटुआ मुखिया में उठल बा ओकरे विरोधी में हम उठल नहीं मुखिया में अपन 2 कट्ठा खेत बेचेम उले डारा पर खेत है ना बेचे के अरे का करे मालिक मुखिया में उठे खातिर हमरा ई करे के पड़ी ई मालिक खेत के कागज बा तनी देख ली हां रुक जा कागज बड़ा दूर से बनवैनी हम मालिक सब कागज एकदम सही बा सबके राय विचार से कागज ही बनल बा जो करवा लिया 1 करोड़ रुपया ली मालिक पूरा 1 करोड़ बानू मालिक हां काम पे तो फेर आई है अच्छा चल तनी राम राम हां जा बखोरन ये कमीज कहाँ सिवैली अरे छोटे होता भिखारी है किया से कह दिए कि जिंदगी में से 2 दिन हम कम कर दे बता दिए चलो सन चलो बखोरन गांव के सब लड़का के बोलाओ हां 1,000 रुपया बटवाओ आ खाली पेट रैली में दौड़ाओ ठीक बा चल जिंदाबाद झगड़ू मुखिया जिंदाबाद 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 झगड़ू मुखिया जिंदाबाद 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 झगड़ू मुखिया जिंदाबाद रे तनी कस के चिल्लालो सन ना रे 1,000 रुपया देले बानी तनी कस के चिल्लासन ना ये ढेर चिल्लाले बाड़ा सन जिंदाबाद लगता मुखिया जिंदाबाद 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 लगता मुखिया जिंदाबाद मुखिया जिंदाबाद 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 लगता मुखिया जिंदाबाद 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 हमारे मुखिया जिंदाबाद जिंदाबाद अरे झगड़ू महतो के वोट दिए ना त मुंह में मारेम गोली त गाड़ी मारे निकली बोली सुन लिया नु हमरे के वोट मिले के चाहिए मार देम गोली चल का बंदूक झगड़ू मुखिया जिंदाबाद हाँ नमस्ते सर वोटिंग में सर अभी कितना समय है 5 मिनट अरे सर 5 मिनट लंगटुआ के साथ हम मैनेज नहीं कर सकते बात को समझिए सर हाँ सर वही तो हम बता रहे बात को समझिए आवाज ठीक से सुनाई दे रहा है हमको ये लंगटुआ के साथ हम इतना मैनेज नहीं करते वैसे भी तो ये जीत नहीं सकता है ओके सर ठीक है लंगटुआ वोटिंग अभी चलता समय के इंतजार कर तेज जीतवे कि हम उ तो समय बताई इंतजार रही मालिक रउआ 100 गो वोट से आगे चलो तनी वाह हमारा गोड़ के नीचे कबर मेरे साला पूरा गांव में हम पार्टी कर रहे हैं दारू पीवा है रोड के और ये 2 कट्ठा बेचले नुबानी अरे बाप रे बाप गोड़ के नीचे रह मेरे मालिक 150 वोट से आगे चलता नहीं वाह 150 वोट से आगे चलता नहीं जय हो मालिक जाता नहीं वोटिंग हां वही चीज ये देखिए कहीं गाल गुल क दियो सन वही चीज ये डिबा पलट दियो सन ना तो वोटिंग पर ध्यान दे हे भोले बा हमार चलवा के कहो 1,000 वोट से बेसी तुम तब हमार तनी रे 1,000 वोट से कब आगे चलबे 150 वोट से अभी आगे चलता नहीं रे झगड़ुआ कम बोल इज्जत से बोल कम बोल साला ऐसे तोरा कहनी रे झगड़ुआ गोड़ के नीचे कबर रही रे लंगटुआ अभी 150 वोट से आगे चलता नहीं 150 मालिक रउआ 500 वोट से आगे चलो तनी वाह पूरा गांव में अब तो दोगुना चौगुना दारू पिया बूढ़ा सन के मेहरारू सन के दूध सिर्फ 150 वाला शायरी दिवा है रे बाबा का वही रे दादा का बा
क्या बोल चला हमनियो के तई से बढ़ गइल बा कितना बढ़ गइल बा माने कितना बढ़ गइल बा बताओ ना रे कितना बढ़ गइल बा रे अरे बाप रे बाप जाएगा रे मर जाएगा जो लेगा तू से दुश्मनी लेगा अब हर औरत को वो 1500 वोट से आगे चला तनी बाबा बाबा 700 रुपया वाला सारी बतियाओ रे लेकिन अब हमर का हो रे दादा मालिक आय? बढ़ गइल बा तनी सा कितना हतनी सुराला सा नु हाथ ना हो गइल बा अच्छा बढ़ गइल बा कितना केतना हाथ ना बढ़ गइल बानू जीजन सानू अच्छा अच्छा अरे बाप बाप ओ हमर का हो रे दादा मालिक रउआ 2500 वोट से आगे चला तनी बाबा बाबा जो आज का बच्चा है वो करो के कपड़ा दिया अरे बाप बाप ओ हमर का हो रे दादा साला आज जरा चुपचाप रहो ना रे कितना वोट भइल पता तो चले दे हमर कितना भइल बा हमर चेला चपाटी बाजो ओकरा बुझाते नहीं के हो जीत हार बाबा नहीं मालिक अब लोग पूरा गांव में अब जसम पागल ने बोल गया मुखिया जी जिंदाबाद लगा तू मुखिया जिंदाबाद लगा तू मुखिया जिंदाबाद लगा तू मुखिया जिंदाबाद लगा तू मुखिया जिंदाबाद रे हमें कहलो ने के इलेक्शन में मत उठ सर उठल हार गइलो ए झगड़ुआ दादा बेहोश हो गइल बा तने हार गइल इलेक्शन में जमीन बेच के इलेक्शन में हम जीतनी है नु हार गइल हार गई अब तेरा हुआ इलेक्शन में जीत गई नी अब रसियन के व्यवस्था करी हां मालिक हां चलो बोले करो जाओ बेहाल भइल